तू तो होगी बावली माँ, इस तरह बात करै जणू दूसरे हैं, सागी चाचा चाची हैं। मैं कद को होगी इनके बिना रह तू, बढ़िया बात है, तेरा इनके बिना जी ना लागता तो इनके धोरै रह है, लेकिन घर का काम तो करवा थोड़ा बहुत। मेरे पै हाथ ठावै इतना, रसोई में चला ले ना हाथां नै। तू बताओगी कि मैं कड़ै चलाऊं? जा जबान काढै। माँ, मैं ना जाऊं तमने कित्ते भी छोड़ के अकेले। बेटी, जाणा पड़ेगा। तू के जमा चली जाएगी, आंदी जांदी रही है, तेरा पीर रहा। राखी नै देख ले बेटा, चाचा चाची धोरै बड़ रही है, अर मैं भी रुक्के मारूं, तेरी बहू भी रुक्के मारै है, थोड़ा घणा काम नी करवा देवा। तू तो होगी बावली माँ, इस तरह बात करै जणू दूसरे हैं, सागी चाचा चाची हैं, उनकै औलाद कोनी बिचारां कै, इसे प्रेम में पड़ी रह वा, अर कितना ध्यान राखै हैं, बता मन्नै शुरू तै वाए खिलाण लाग रही हैं। जो छोरा कहे है ना कुलदीप, सही कहे है, ये गलत बात ना करया कर। कोई दूसरे ढाल तो कोई राखदे हो, सागी अपने टाबर की ढाल राखै, छोरे की ढाल पालै हैं। ये बिना काम की वाहियत बात करै नहीं, घर खोण की बात ना करया करिए। मैं के नाटूं हूँ ना जाण तै, थोड़ा घणा काम तो करवा दे सवेरे सवेरे, जाके बैठ जा वा। माँ, कितना काम सै, अब बहू कर लेगी, क्यों टेढ़ी हुई रह तू? अब ना आराम की आदत देगी, आगे हाथ भी ना लावेगी कहीं के। ठीक है बेटा। बालक सै। चा चू बना दूं के थारी खातिर? अर कहनी हो तो सीधी राखी तै कह दिया कर माँ तू, मेरे तै कह, फिर मैं राखी तै कहूँ, कोई दूसरी थोड़ी है, बाहण ए तो सै। कुलदीप, बेटा, ये तो बावली बात करया करै है, तैं कर लिया कर थोड़ा मोटा काम। हाँ। तेरा किमे टूट रहा है, तेरा किमे? ये बुढ़ापा मेरे तै हो सै काम, बालक नै काम भी लगाणा चाहिए, आगे सासरे भी हाँ, तो लाग जाएगी काम में। कोई ना माँ, 6 महीना है। तैं बाबू क्यों पंगे लिया, तन्नै बेरा तो सै माँ के सुभाव का। तो बोलणा भी तो सीखो। कोई बात ना, आ जा। घरां भेद बांटण लग रही। बैठक में चल, आ जा। अरे डट जा रे राखी, बेटा इतनी बड़ी होगी, लेकिन दिमाग वो बालक आला सै। के हो गया बाबू? और के, इन्नै छेड़ती रही, रोण लाग जाएगा। तो फिर खिलाऊं हूँ इसने मैं। नू थोड़ी खिलाया कर बेटा, खिलाण का तो अलग ही हिसाब होया करे। 20 रुपए दे दे बाबू, दुकान पे लेकर जाऊंगी इसने। राखी, इसका नाम क्यों ले है बेटा? चीज तो तन्नै खाणी सै, वो कुरकुरे लेणे हैं और वो के चिप्स, हाँ, वो लेणी सै। हाँ ते बाबू, मैं अपना नाम लेऊंगी तो थम नाटोगे के सेहत देगी बाहर की चीज, इसका नाम लेके तो खाऊंगी। हाँ बेटी, 20 रुपये तो ले जाइए, मैं दे दूंगी, फिर रोज रुपये कितना दाने घाल दूंगी। टाइम देख के हो रहा है, अर इब तक सारा काम नू का नू पड़ा है। जो थोड़ी बहुत काम में हाथ बटवा दे तो इतना सारा काम सलट जा, मैं भी थोड़ी बार बैठ जाऊं, और इसनै भी तू बराबर लेके बैठ जा है। मेरे पे ध्यान मत दे भाभी, माँ बाबू है मेरे, मैं तो इनके धोरै रहूंगी, मेरा इनके बिना जी ना लागता। तन्नै बेरा शुरू तै मैं इनके धोरै रही हूँ। हाँ तो मैं कद को होगी इनके बिना रह तू, बढ़िया बात है, तेरा इनके बिना जी ना लागता तो इनके धोरै रह है, लेकिन घर का काम तो करवा थोड़ा बहुत। उठती नहा धो के तू आके बैठ जा है। तो अपना काम अपने आप कर लिया कर भाभी, या माँ रही, माँ करा देगी, मैं तो माँ बाबू का कर दूं थोड़ा बहुत। ए बोली ढिंडा, ठीक है तेरी भाभी, थोड़ा घणा काम कर लिया कर बेटा, एकली दुखी हो जा सै। काकी, थारी सारी बात मानै है या, अर जै या ही शिक्षा द्यो ना, तो बैठै ही कोनी इतनी इतनी देर। ए बेटी, मैं तो सारी हाण कहूँ, और मेरा तो इसा किमे काम भी कोनी, हम दो जणे तो सां, हमने के काम सै बता। कह ली काकी बस, ओड बड़ी छोरी का नू गोड्डे का गोड्डे भिड़ा के बैठना जरूरी कोन्या। ए बेटी, मैं तो घणी ए कहूँ हूँ। कोई बात नहीं, बोड़िया भी ठीक कह सै, थोड़ा बहुत काम सीखा कर बेटा, उसका भी हाथ बटवाया कर। तो सीख लूंगी बाबू। बस, फोन में धक्के काटेगी। किम्मे ना काढूं मैं तो। तो ये काम क्यों करे तू? क्या हो गया? पहले माँ धोरै जाके प्रमोशन करेगी, और राखी कड़ै है, दिख नहीं रही, तन्ने बेरा कड़ै बैठी रह वा। सीधी जाके अगली ते कह दिया यार, किमे काम करवा लिया यार। आज मैंने वा भी कोशिश करी, सीधी अगली की छाती पर भी गई थी, पर वा उठण का नाम ना ले उड़ै तै। उस तै पहले तन्ने माँ तै कही है, ठीक सै, माँ नै आके मेरे तै कही है, तन्ने राखी ने कह दिया कर भाई, मन्ने तो किसे ना कही, मन्ने तो राखी तै कही सीधी। तो इतनी नौटंकी करे यार। माँ तै तो मैंने सिर्फ या बात कही थी कि माँ अपना छोटा मोटा काम राखी पे करवा लिया कर। इब मैं पहला तो काम लागी रहूं घर का, कौन कौन सा काम छोड़ के दूसरे काम में हाथ मारूं? तन्ने इस बात का दाऊं बेरा है, तेरा ब्याह है ना, जब तो देखण लाग रही तू, उन धोरै रह राखी, चाचा चाची धोरै। तो सुधार क्यों ना फिर इस चीज में, बालक कोनी वा। सुधार नहीं मैं तेरे दूं, तू तेरे में सुधार कर और उसने जा भूल, ठीक है? बस शुरू तै नू मान ले, उनने पाली एक तरह तै बेटे की ढाल। आगे सासरे कोन जाना के? चली जाएगी, क्या बात होगी फिर? तू जाएगा ले, तू करे उसका काम। आड़े तो सिखा के तो भेजूं किमे। हाँ, वही इतना तो, उनका भी तो करे। के आवे? अच्छा, के करे उनका? के ना कर दी? गोली दवाई दे दे है, पानी का गिलास गरम कर दे है, यो ही काम करना पड़ेगा क्या आगे भी? रोटी पानी भी करके दे है, ठीक है? यानी ना बना घणी। तो फिर के बात? अड़े क्यों ना करती वा, या बता दो। अड़े क्यों ना करती, फिर वा ए बात करे है। अगली रह उड़ै शुरू तै, वो घर बना राख्या उसने। उनने कमरे में लिकड़ै कदे देखी है? तो आगे सारी उम्र उन तै पार कोनी पड़ेगी, उरे तै पार गेरनी है उसने। और फिर मैं के करूंगी उसका, जब मन्ने उसका कोई सुख ए कोन तो? तेरे भरोसे है के वा? ना तो वा मेरे भरोसे है और ना मैं उसके भरोसे। बस तो फिर ये बात दिमाग मत भाई, भाभी तै पाछे बात कर लिए, फीस के रुपये दे दे। कितने रुपये भरने हैं? 35,000 रुपये। लेट हो रही है, कल परसों भी ना थे। एक मिनट, चाचा चाची पे ले ले, माँ बाबू हैं वे तेरे, हम तो तेरे किमे लागते ही कोन्या। भाभी, तू ताने क्यों देवे बार बार? वे कुछ ना करते, नू ना करते। मैं तेरे ते बात करूँ, अपने भाई ते बात करूँ हूँ। बेरा मन्ने तू मेरे ते बात कोनी करती, पर मैं तेरे ते बात करूँ हूँ। तो तू बैठी रहेगी नी चलाई, ले किमे। क्यों? तेरे ते करूँ, अगली मेरे ते कह है, तन्ने देणे के रुपये। जब आगले बेटा बना के रखण लाग रहे तो फिर वे सारी ये चीज पुगावैं ना। रुक्के ना मारे, एक तो सुन जाएगी। क्यों ना मारूं रुक्के? पुगाऊं, वो सारी पुगाऊं। इसका जी करे तो उन पर ले ले, जी करे मेरे पर ले ले, कोई फर्क कोनी इस बात में, ठीक है? तो फिर ये जितना काम उनका करे है, उतना काम म्हारा क्यों ना करती? जितना मोह उन में राखे, उतना म्हारे में क्यों ना राखती? जितना मोह तेरे माँ बाप में है, तेरा सासू ससुरा में है? के बात तो? सै के? थारले माँ बाबू ने तो जाम राखी है यार। बुझूं मैं, सै के? अगले ने पाली है, इसने ना बेरा कौन सा माँ बापू, ठीक है? कोडे से ले ली थी हाथ में, बकवास कर तो रही। फिर आड़ै हाल चाल ए बुझण आओ बस, फीस मांगण का मतलब के टेंशन ले यार, म्हारा काम सै वो। ठीक है, जी करे आड़े तै लेगी, जी करे उड़े तै लेगी, एक ए घर है। हाँ, जाओ। भाभी ने तो जलन हो ही रहा है भाई। तो दूसरा काम फालतू बोलने की जरूरत ना है, राखी, समझ गई? हम तो बात करें, एक तो घर में बैठी जा, उजार में करण लाग रही। ठीक है। अरे इन्हें कह दो, मेरे तो लिमिट में बात करेगी। ना, बोले ना कर बेबे, इतनी ना हो तू। बेरा हो तो बताने की जरूरत कोनी। हाँ, बस। तो भाभी ते तो कुछ कही ना भाई, मैंने तेरे ते मांगे है। सुन, एक बात है, तुमने गोबर में डला मारेगी, छींट अपना पानी, कोई फायदा कोनी, मत बोले इस तरह। चल, मैं गोबर और ये सारे सोना। आ जा, मैं दे दूंगा तन्ने रुपये, क्यों टेंशन ले? चल आ जा, मैं दूंगा तन्ने रुपये। ना भाई, तो तू रहने दे, मैं उन पे ले जाऊंगी, माँ बाबू पे। तू भी छोटी छोटी बातां ना जमा दिमाग में धर ले है। तो भाभी सिर हो रहा है भाई, कोई कुछ ना कहता घर में। कोई ना, भीतर तै ले ली माँ पै, अच्छी फोन नंबर दे दी मैं तो, मैं फोन में गेर दूंगा। ठीक है भाई। ठीक सै। ठीक। माँ। हाँ बेटा। रुपये दे दे। रुपये दे। 35,000। 35,000? फीस देणी है मन्ने, इबकी बार दी ना गई, लेट हो रही है। अच्छा, कोई ना, पहला बता दे रे बेटी फिर मन्ने। मन्ने भाई तै कही थी माँ, तन्ने बेरा भाभी किसी है, ताने देण लागी कि मैं कहण लागी। बेटी, क्यां नै टोकै थी भाई नै, मन्ने कह दे तू। माँ, मन्ने सोची थम दुखी होगे, तो इब कह दी, इब दे दो, मन्ने कॉलेज जाणा, लेट हो रही हूँ मैं। ब्याह तै पहला तो भाई पे भी ले लिया करती, थारे पे भी ले लिया करती, जित जी करा करा था। अरे ब्याह पाछे भाभी आए पीछे बीच में टांग अड़ाए जा है। कोई ना बेटी, इसा ए दिमाग सै इसका, देवां तो वह भी गए, हम भी गए, कोई और थोड़ी देणा होगा तन्ने। चल मैं देऊँ, कितने रुपये चाहिए? चल। दे, मटर छील के ना आड़े धर दिए और चक्कू भी आड़े धर दिया। ये करण लग रही है? के देखियो बालकां के काम। मटर छील के ना लिफाफे में घाल दी। बालक छील के यार, यो चक्कू भी आड़े धर दिया। कोई बात कोनी, बालक सै। हाँ, के कहो थे? न्यू कहूंगा, कुलदीप तो दिया अपने ब्याह। हाँ जी। राखी खातर मैंने एक छोरा देख्या है। अच्छा। तो स्याणी तो होएगी, कर द्यां रिश्ता छोरी का। हाँ, मैं तो कई बार कह ली थी, ले निगाह में आगी तो भी अच्छी बात सै। छोरा देख्या है मैं। अच्छा। छोरा पढ़ रहा है, अच्छा पढ़ रहा है, नौकरी लग जाएगा। ठीक सै फिर। हाँ, बढ़िया घर सै। तो हमने देख्या होगा तो अच्छा ही देख्या होगा, बढ़िया है। राखी ने काम भी सिखा दे, किमे सिलाई सुलाई का सीखना हो तो सिखा दे छोरी ने। बूझ ले, कदे अगला घर जाके ने कदे उलाहने दुआवै ना, किमे कोनी सिखाया माँ ने, किमे कोनी सिखाया, तन्ने मिलैंगे उलाहने, मन्ने नहीं मिलैंगे उलाहने। आजकल कौन सिलाई सुलाई सीखे सै, सब रेडीमेड आवे सै। चूल्हा का चौका का मैंने सारा काम सिखाए रखा है, थोड़ा घणा रह रहेगा और सिखा दूंगी मैं। फिर भी तू उसतै राखी तै बूझ ली बेबे, तन्ने किमे कोई डिप्लोमा करना हो और किमे करना हो, तो उसतै बूझ लिए छोरी तै। ये पढ़ाई तो पूरी हो लेण दो। 2 महीने रह रहे पढ़ाई के, 2 महीने में इसके पेपर होए, पढ़ाई पूरी होई इसकी। फिर करो तैयारी। एक बार राखी के भी कानां में काढ दिए। ठीक सै, मैं कर लूंगी बात। ए बाछी ने दांव जुड़ जाया करे, यो उसे मोटा रस्सा बांध दिया और चूक जाएगी या, फिर क्या करेगा? अरे कित चूक जाएगी, इतनी दूर तो बांध राखी है। परसों तो चूंगी थी कि चूक जाएगी, आंखें कोनी खुले तेरी तो। तो मन्ने 20 बार कह ली, खूंटे गड़वा ले आड़े। खूंटे फिर मैं गाडूंगी के? आदमियां के काम हो सैं ये? तो गाड दूं आज, क्यों कलह कर रही सवेरे सवेरे? राखी, ईंट हटा दे बेटी, गां के चालेंगी, उन्होंने कर दे। चिट्टा भी कर दिया इसने। करेगा। घरां भी टिक जाया कर छोरी, बात करण खातर भी घेर में आणा पड़े है। के बात होगी माँ, मैं इंग्लैंड थोड़ी ना जा रही हूँ, आ जाती घरां ए। आ जाती घरां ए, सारा दिन हो गया बाट देखदे देखदे। कोई बात नहीं बेबे, आड़े बता दे, यो घेर भी तो अपना है, यो के बिगाना सै। बात तो इसे तो बताण की थी बेबे, थारे तै के बताऊं थी, रिश्ता कर दिया इसका बाबू ने इसका, दो एक महीना पाछे ब्याह है। किसी बात करे भाभी, भाई ने मेरे आगे कोई जिक्र ना करया। अर फिर बालक तो हम भी देखांगे, म्हारी बेटी कोनी के या? तो मैं के बताऊं, मेरे तै इब्बे बताई है उनने, अर कही थी मन्ने, अक भाई सारे देखां, न्यू बोल्या देख्या मैं एकला ए। या कौन सी बात हुई भाभी, बता। तो पूछ लियो थारे भाई तै, मैं के बताऊं। बेबे, इबे के ब्याहण जोगी होई थी, 20 साल की होई है, 2-4 साल और डट जाओ। अर इबे तो खेलण खाण के दिन सै, म्हारा तो जी ए कोन लागे इस बिना। बेबे, कॉलेज में चली जा ना, मन्ने तो पहाड़ बरगा लागे, वो दिन काटना मुश्किल हो जा। तू ब्याहण की कह, मेरे के और औलाद है, मेरा तो कालजा फट फट के आवे। तो बेबे, ये बात तो तेरे जेठ तै करिए अर आजा घर ने। इबे 2-4 साल और डट जांदे, म्हारी भी उम्र कट जांदी। जेठ के कदे मानना। मैं ब्याह ना करूँ इबे। ना बेटा। बेटी। मैं तुमने छोड़ के कित्ते ना जाऊं माँ। दुनिया की रस्म है बेटी, या तो करनी पड़ेगी रीत। माँ, मैं ना जाऊं तुमने कित्ते भी छोड़ के अकेले। बेटी, जाना पड़ेगा। तू के जमा चल जाएगी, आंदी जांदी रही है, तेरा पीर रहा। मेरा जी कोनी लागे माँ बाबू के बिना। बेटा, जी तो किसे का कोन लाग्या करे। बेटा, कोई बात नहीं, मैं भाई साहब तै बात करूंगा। इबे मेरी बेटी ब्याहण जोगी कोनी होई है। हाँ, तेरे कहे तै मान लेगा भाई साहब, कति भी ना माने। अरे अपनी के खुद की औलाद है, मान लेगा वो, किस तरह मानेगा बता? उसकी बेटी जड़े कहेगा ना, उड़े ब्याह होगा वो। ठीक है स्याणी। हाँ। अपना के जोर चले है? कोई जोर कोनी। अरे ये बेटी तो बणाई ए पराई है, उरे भी पराई, उरे भी पराई। इसका मोह तो छूटता ए कोनी म्हारे तै, बेरा ना इसने बाबू। तेरी कोख तै जन्म लेना था। मैं थारे बिना क्यूकर रहूंगी? मेरा तो सोच के भी जी रोवे है। थारे बिना ना तो कुछ खाण की आदत, ना रहण की आदत। बेटी, जी तो म्हारा भी ना लगे तेरे बिना, लेकिन बेटी पराया धन हो है, जाना तो पड़ेगा बेटी। बेटी, यो पत्थर तो हमने कालजे पे धरना ही पड़ेगा, और कोई चारा कोनी। बाबू, मैं करूंगी बाबू तै बात। ठीक सै बेटा, आ जाओ, चलांगे। के बात करेगी बेटी, ना मानना वो। पंचायती आदमी है, उसने फैसला कर दिया तो कर ही दिया। मैं भाई तै कहूंगी माँ। बाबू, मेरे बिना पूछे रिश्ता कर दिया, एक बार बूझ तो लेते मेरे तै, मेरी कोई जिंदगी ना है? क्यों, तू दादी लाग रही है अक माँ हमारी? तई हैं? पर सारे फैसले मैं करूँ घर के। तई पढ़ाई तो पूरी हो लेण देते। तो हो जाएगी पढ़ाई 2 महीने में पूरी। तो पढ़ लिख के नौकरी। घणी बकबक ना करे, जो कह दिया सो कह दिया, फालतू बात करने की जरूरत नहीं सै। फालतू बात है के बाबू, मेरी जिंदगी का सवाल है। ऐसा रैपटा मारूंगा तेरा, तेरी जिंदगी खिंडती हांडेगी। तेरा प्यार प्यार देख्या म्हारा, किस तरह लाड लड़ाए है, तेरा म्हारा गुस्सा नहीं देख्या, के कर दिया हमी। मेरा जी कोनी लागे बाबू, माँ बाबू बिना। एक दिन जाना पड़ेगा बेटी, पराया धन हो सै। तेरी भाभी कोनी आ रही है घर छोड़ के ना, वा भी तो ब्याही आ रही है यार। बेरा बाबू मने घर छोड़ना है, पर इतनी तावली ना छूटे करे घर छोरी पे। के बात हुई, क्यों सो मारा बाबू? भाई देखिए, बाबू ने रिश्ता कर दिया, छोरा छारा देख लिया बिना बूझे, एक बार भी ना बताई। भाई, गया था मैं किते, और मेरा छोरा पसंद आ गया। तो बाबू, एक बार घर ने जिक्र तो करा रे, ना इसने बेरा ना मन्ने बेरा। बेटा, मैंने तेरी माँ का जिक्रा कर दिया था, मैं एक एक आदमी ने बतांदा हांडूंगा के? माँ ने भी जिक्र ना करया, तेरे तै किसने बताई है? माँ ने बताई थी घेर में, माँ बाबू आगे भाई। इसका ऐसा है कालजा बाबू, ठीक सै, मैं जी ना लगा चाचा चाची बिना इसका। ये बात तो तुम पाछे बता दे भाई, इसने करना था तो जा तू। सारी बात मेरा बाबू तना क्यों दो रहा है, तो जी कोन लगता उन बिना। और मैं एकदम कहेगा ना, कहीं भी ना मानना। ठीक सै, मैं आराम से समझाऊं बिठा के, बेटा देख, ब्याह तो करना है, बढ़िया छोरा है, बढ़िया घर बार, बार बार ना मिल्या करे। बेटा, बात तो यही है, रिश्ते वाले रिश्ते बार बार नहीं मिल्या करे। बढ़िया रिश्ता सै, बढ़िया छोरा सै, बढ़िया घर बार सै। बेटा, तैं समझा दिए इसने, छोरी ने। कोई ना, मैं समझा दूंगा बाबू, ठीक सै। हाँ, ठीक है। समझ में आया करे इसने, इसा कालजा इसका। बात तो इसी करे थी बेटा। राखी, राखी। हाँ। रो क्यों बावली? हैं? भाई, मैं ब्याह ना कराऊं इबे। बेबे, मन्ने बेरा है, घर छुटना बहुत औखी चीज हो है, और नू ना छुट्या करे। लेकिन देख, छोरी ने तो जाणा ही पड़े। तो भाई, इतनी भी जल्दी के है बे? तन्ने के लागे है बावली? तेरा तो जी दुख पावै, म्हारा भी दुख पावै तेरे तै ज्यादा। मन्ने तो सोच के भी डर लागे, मैं क्यूकर करूंगी थारे बिना और माँ बाबू बिना। बेबे, डर तो हमने भी लागे, फिर बणै के, नू तो बता, ये बाबू ने कौन कहवै? चल, मैं हाथ पां जोड़ के मना लूंगा, 6 महीने साल और काट देंगे, ब्याह तो फिर भी करणा पड़ेगा बेबे तन्ने। देख ले भाई, मेरा तो जी ना मानता इबे। मानूं बेबे, तेरा जी ना मानता। अर एक बात बताऊं, तेरा जी दुखी हो रहा है ना, उसतै ज्यादा तो मेरा जी दुखी हो रहा है। जो देखभाल, जो सेवा माँ बाप करे है ना, वा लुगाई पूरी जिंदगी में भी ना होंदी। उसने किते न किते स्वार्थ हो है कि मन्ने पालेगा, मेरे बालकां ने पालेगा, पूरी जिंदगी साथ रहेगा। जो वा देखभाल ध्यान राखे है, अर भाण ने बेरा हो है कि अगर छोड़ के जाणा है, ना भाई धोरै रहेगा, ना किमे, फिर भी इतनी सेवा करे भाई की। भाई, एक बार बाबू तै बात करके देख ले, मान जा तो। ना बेबे, मानना तो तन्ने ही पड़ेगा, बाबू तो ना मानना, अर मैं कह भी ना सकता बेबे। जायज यो है, देख, ब्याह तो करणा है तेरा, इब ना 2 दिन पाछे, ठीक है? तू भी ना कहिए बाबू तै, वहाँ फिर छो में आके हाथ भी ठा देगा, ठीक? मन समझा ले अपना, बस। सुनो, रुको, जो सामान लाणा ना, उसकी लिस्ट बणा राखी है, वो ले जाओ। एक तो बाहर जाऊँ ना, तो पीछे तै मत टोक्या कर, ठीक सै? और रोज रोज सामान ना आया करे। जब तेरे तै न्यू कह रखी, एक दिन बता दिया कर मेरे तै, आज फिर लिस्ट बना के धर दी। 10 दिन पहले ल्या के दिया था सामान, उस समय काम चला ले। तो जरूरी है वो सामान तो आवेगा घर का। जो सामान घर नै हो ना, उसमें काम चला ले ना, उसने लुगाई कह्या करे, ठीक सै? तेरे की ढाल नहीं। तो जो चीज है कोनी, इब नमक की जरूरत है, तो इब के गेरूं, अपने हाड़ गेर दूं? इतनी डायलॉग बाजी ना कर मेरे आगे, तेरा जो काम है ना वो कर ले जा, हो ले भीतर ने। कदे मान भी लिया करो। मानण ने तो हेमा मालिनी कोन्या। ओ भी भाई, के करे तू? इब तू भी सुणा दे, वा तो माथा खा के गई है। मैं सुणांदा कोनी, तेरे तै छोटा हूँ, बाप बराबर है तू, सर पे बाप कोनी, समझे कोनी तू सारी बातां ने। तो फिर इतना बड्डा ना बने तै, जुकर कर रहा हूँ ना, करण दे। भाई, सट्ट्यां भी लावै है रपिये, हैं? तन्ने शर्म कोनी आंदी के? घर कोनी दिखदा तन्ने? खोवेगा इस घर ने भाई। यो घर दिखा जब पता लगाऊं हूँ, को रुपया घर ना आ जाएगा। भाई, तेरे इन गेम और सट्टा के चक्कर में ना एक किल्ला तो डगा दिया, अपणे धोरै ले दे के यो घर बच रहा है, इसने भी डगा देगा। अरे भाई, मैं छोटा हूँ, बिनती करूँ तेरे तै, समझांदा कोनी तन्ने। सुन मेरी बात, इतना मोटा पैसा ना कमांदा मैं, घर खर्चा ही चल रहा है मेरी कमाई तै। अरे भाई, नुए चालदा रह ने, ढूंढ जगह बिक, और अपने डोबरे रोड पर धरने पड़ेंगे अपन। ना तो इतना दादा पाकण की कही तेरे तै, और अंग्रेज तू पाकै ही मत, तेरा जो काम सै ना, वो कर ले। मन्ने देखणा यो घर क्यूकर चालेगा। भाई, आप संभाल लो ना, मन्ने कहण की जरूरत क्यों है? बड्डे हो आप घर के, मैं आपने कहंदा अच्छा लागूंगा के? तू मेरे धोरै सारी हाण पिटण के काम ना करया कर, तेरा जो काम सै ना, वो कर ले। अरे घणा पिट्ठू ना बणे उसका, मन्ने बेरा उसके कहे तै कहवै है, आज तै पहले कोन्या कही। खाल तार दूंगा जाके, मेरा रास्ता रोक दिया है तै। अरे गैल उसने समझा दिए। बन जा चौधरी। इसमें तै पाणी किसने ले लिया? भांडे तो। इसमें समुद्र का कनेक्शन कोन्या, दो बाल्टी पाणी आओ, कोई भी ले ले करना, ठीक सै। ना तो सब नहा लिए, धो लिए थे, ज्यां तै सोचूं किसने ले लिया। लिए तो उससे कोई गाड़ी चाल कोनी, गर्म पाणी तै। एक बात, थम क्यों सिर पर चढ़ रहे हो, बताओ? वो तो चाची की रोटी में जोर पड़ेगी तेरे, बार बार कहनी पड़ेगी। ना, बार बार कोनी कहनी पड़े, क्यों मैं बनाऊं ए कोनी, तो क्यों कहो थम बार बार? तो बार बार मैं भी ना कहूँ, एक बार में समझ जा, ठीक है? मजबूर ना कर मन्ने हाथां पे। मेरे पे हाथ ठाओ इतना, रसोई में चला ले ना हाथां ने। तू बताओगी कि मैं कड़े चलाऊं? ज्यादा जबान ना काढ़ै, ठीक है? हाथ किस तरह ठा दिया थमने? हाथ है, बता दूंगा किस तरह ठा दिया। तो के गलती कर दी सी? थारे माँ बाप ने रोटी मिल रही कि नहीं मिल रही टाइम पे? माँ बाप ए हैं, दूसरे कोन्या वे। हाँ तो दूसरे कोन्या ना, तो मेरे माँ बाप कोन्या? दूसरे कोन्या वे। रे माँ बाप कोन्या, जान तै मार दूंगा। घणे दिन हो गए समझांदे समझांदे। बहुत हो गया बस, जानवर की ढाल मारण लाग रहे। इब मैं रहूं ए कोन्या इस घर में, इब थारे लागा भी करवा के दिखा दियो। तेरे भी सर है के? हाँ तो मेरे भी सर को तो फिर बना के खुआओ ना। तो धमकी देगी तू? बकवास करण लाग रहे। एहसान ना कर दी, बहू सा काम करना पड़ा इस घर का। घर का, बाहर आळां का नहीं, मैं घर का करूँ हूँ। मैं तो आराम से बात कर तू। मेरा हाथ ना लगा दियो, बता दी है। या बात करके तो और पिट लेगी तू। पिट लेगी। ठीक है। बेशरम। काम करना पड़ेगा। हट घटिया। रो और ची हंस। घटिया तो खुद है। खेत में जाया है के? जाया था। पाणी पूणी भर गया के किल्ला में? हाँ, ठीक। माँ, बाबू। हाँ, मैं म्हारे घरां जाऊँ हूँ, क्योंकि उरे मैं मेरे माँ बाप ने बुलाऊंगी, उसमें थारी घणी बेइज्जती होगी। के बात बेटा? ओ, बात क्या होती? जानवरां की ढाल मारण लाग रहा मेरा। क्यों? क्यों के? नू कहे, मेरे चाचा चाची की भी रोटी बनाया कर। ए बेटी, ये छोटी मोटी बात सै, दो रोटी उनकी घाल, उनके में आंट लागे सै बेटी? लागे है बाबू। क्यों? के लागे वे मेरे? तो बेटी, इन बातां, छोटी बातां में घर नहीं जा कर छोड़ के, तेरी माँ बना देगी उनकी रोटी। जब या इतनी छोटी बात थी तो फिर उनने हाथ किस तरह ठा दिया बाबू? कोई ना, मैं समझा दूंगा उन्हें कुलदीप ने, तेरी माँ बना देगी उनकी दो रोटी बना दी। ना बाबू, कोई जरूरत कोन समझाण की, बस। स्याणी बेटी, मैं डटूं ए कोन्या उरे। प्रिया, समझण की कोशिश कर बेटा। के समझूं माँ? जिस आदमी का एक बार हाथ उठ जा ना, उसका फिर बात बात पे उठण लाग जाया करे हाथ। समझा दूंगी मैं मेरे बेटा ने। अर तेरे चाचा चाची की रोटी मैं बना दिया करूंगी, कोई बात ना करे तू। के बात, उन पे खुद पे क्यों ना बनती? शुरू तै तो उनने मेरी नाड़ तोड़ के राखी म्हारे तै, कदे एक दिन भी सुख ना देखण दिया उसका। अरे वे मेरे ऊपर बोझ बन के बैठ जाएंगे, यो ही काम रह गया मने। ये बीमार हो रहे हैं वे, खाट में उठते तो हैं कोनी ना, बता क्यूकर रोटी बना लेंगे वे? अब फिर बेटा देख, उनकी औलाद भी कोनी। तामी सो किमे सौ, वारी सो, किमे सो, आपां ए तो सां उनके सारे। मैं तो कदे की किमे नहीं करूं उनका, चाहे कुछ भी हो जाओ। ठीक सै तो ना करें, अर मैं समझा दूंगी कुलदीप ने, ठीक सै ना? अर जाण की जरूरत कोनी ना। निकल इधर से। न्यू क्यों करो जी? या बात मेरे ते पूछण की जरूरत ना है, तेरे लोग ते पूछ। इनते तो के पूछूं जी, पर कम ते कम आप तो शर्म कर लो जी, कित जाओगे हम? मन्ने के ठेका ले रखा है थारा? इससे पूछ, इसने सट्टा लगाया था मेरे गेल, और जीत्या हूं मैं। प्रवीण भाई, कह्या था वो ही काम हो गया ना, लागे होंगे ना धक्के, होगी ना अपनी खराब माटी भाई। तू मेरे ते छोटा है, पर मैं सोच समझ के चालूं हूँ, तू बिना सोचे चाले है। खराब माटी क्यों होती? वो डांगरां आला रहा यार, कद काम आओगा। नुए चले गए ना, तो वो भी ना रहना। घणी ना बोले, तेरे काम ते काम राख ले। अरे ओ सुन, तम चाहे डांगरां आला में जाओ, चाहे किते जाओ, पर याड़े ते खैंच लियो, नहीं तो मन्ने। अरे। खड़े हो, खड़े हो। भाई। निकल, निकल, निकल। इब तो होगी, होगी शांति। के कहना चाहो, बोल। ढूंढ में आ गए ना। ढूंढ में तो आगी ने, रोड पे कौन बिठाई है? ठीक सै, मैं अपने घरां जाऊँ हूँ और मैं ना आऊँ, उल्टी नुए रह आते। हाँ तो फिर जा, हाथ पांव जोड़ के कोन रोक राखी तू। हाँ, ठीक सै। चली जाऊंगी और याड़े रहूंगी इस ढूंढ में। तू तो सुधरे ना। घर ते याद आया, तेरे काका काकी की कितनी जमीन है? मतलब? तो मतलब जो बूझूं वो बता दे एक बार, कितनी जमीन है उनके? 5 किल्ले। ले तो 5 किल्ले रहे और फिर भी डरन लाग रही। देख, तेरी कसम खाऊं, अपना बालक होए भी ना, उनकी कसम खाऊं, कति सट्टे ने कति छोड़ दूंगा मैं, भूल जाऊंगा सट्टे नाम ते भी कोई गेम सै। ना, ना, मन्ने विश्वास ना तेरे पे। और कसम खान लाग रहा तेरी। तो कसम तो झूठी भी खा जाएगा, पहला मेरे मरे होड़ माँ बाबू की कसम बस है, इसते बड़ा कुछ भी, अरे धरती माता की नेम है बस है, और क्या चाहवा है? कसम तो पहला भी झूठी खाई है बहुत। ईब कति साची खाऊं हूँ, ये मेरा ठोकर लाग गई, देख क्यूकर बेइज्जती होती गाल में। फिर के चाहवे है? मैं तो न्यू चाहूँ हूँ, वह 5 किल्ले है ने, तू अपना नाम करवा ले, कागज मैं बनवा के दे दूंगा तने। वो भी उनका औलाद तो सै कोन्या, मैं किसका काम आऊंगी? तेरे भाई पे भी 5 किल्ले रहे। तो उनने भी डिगा देगा? हाँ तो डिगा दूंगा उनने, पर मेरी नीत बढ़िया है उन खातर, वो अपना काम चालू कर लेंगे, ठीक सै। अरे इब तो उस घर में तो धक्के लाग गए हैं, इतनी बढ़िया कोठी गाड़ दूंगा पूरे गांव में, किसे की नहीं होगी। तो मेरा विश्वास करके देख, और ना ही विश्वास है तो जा भाई, और आ रहा। सुधर जाओगे? मैं तो सुधर रहा हूँ। कदे काल ने उड़े ते भी धक्के लाग गए मेरे। कि मैं धक्के कोन्या लाग गए, मन्ने तो लागे है नीत में तेरी में फर्क आ रहा है। तू न्यू चाहवे कि मैं फांसी खा लूं, तन्ने तो खसम मिल जाएगा। क्यों, मेरा छोटा भाई भी तो है। फेर भाई है तो के है, तेरे बिना थोड़ी ना रहूंगी उसकी गैल। हाँ तो बस तै, जो कर कहूँ हूँ ना, न्यू कर ले। देख, तेरे कहे तो यो काम कर तो दूंगी मैं, पर इब की बार मेरा विश्वास ना तोड़िए। अरे ना ना, तेरा विश्वास कती भी ना तोड़ूं। और आज तक तेरी कती काली गऊ बन कर रहूंगा, जो कर कहेगी ना, न्यू चालूंगा। ठीक सै, तू कहे तो मैं आज करवा दूंगी यो काम। ठीक सै, एक काम कर लिए, मैं कागज बनवा ल्याऊं एक बार, कागज ले जाइए, साइन कर देंगे। मैं आज जाऊंगी। ठीक सै, कहवै तो मैं चालूं गैल? ना ना, तू के करेगा, मैं ही चली जाऊंगी। ठीक सै, तू चली जाइए, मैं सफाई कर लूँ गाड़ी की। असल में क्या ना, सफाई करनी है, साइन कर देंगे वे, फिर तो तन्नै कोठी में ही लेकर चालूंगा। तो एक के दिन में कोठी में लेकर चालोगे? कर लियो थोड़ा बहुत। बनी बनाई तैयार सै कती, बस हाले मोल लाग रहे हैं, लेणी लेणी है। तो इन कामां में टाइम लाग्या करै। क्यां टाइम ना लागे, इब बनवा ल्याऊं 2 घंटे में कागज वकील तै बात करके। परवीन कह दे मन्नै, टेंशन ना ले तू, ठीक सै? है, मैं जाऊँ। मैं तेरी खातर पिज्जा पिज्जा भी ल्याऊंगा, ठीक सै? हैं? जाऊँ हूँ मैं, कागज बनवा ल्याऊँ। तावली आइए। मैं मेरे ब्लाउज ल्याऊँ उनके तै। भाभी। हाँ। सै? हाँ, ठीक सूं। तो जा कित है? के बात है, तेरे तै बता के जाऊं? काम जाऊं कोई? भाभी, इतने दिन में मैं घर आई हूँ, इब भी तेरी वे नाराजगी, वे बात। कम तै कम इब तो प्यार तै बोल ले। मेरी आत्मा सता के जा रही है तू, कोई सिला के कोन जा रही जो तेरे तै प्यार तै बोलूंगी मैं। और आत्मा सता के तो बेटी चली जा ना, माँ नै ही भार्या हो जा है, तू तो फिर भी मेरी ननद लागे है। मन्नै दवाई दुआ लो, मेरा बुखार चढ़ गया। मेरी खुद की आसंग कोनी, कुलदीप नै ले जा। माँ, माँ राम राम। राम राम बेटी। ठीक है। बाबू राम राम। राम राम बेटा। इब तेरी माँ ठीक हो जाएगी। इब ताईं न्यू कहते मेरी आसंग कोनी। क्या हो गया माँ? और तू ठीक सै? मैं तो ठीक हूँ, तेरा क्या हो गया? बेटी, मेरा जुकाम हो गया, कल लस्सी पी गी। ध्यान नहीं रखती होगी, है ना? हाँ। परहेज कर लिया कर माँ। तू राख्या करदी बेटी ध्यान तो मेरा। तो इब तो राखणा पड़ेगा माँ। बेटा न्यू बता, बटेऊ और उसका भाई ठीक सैं के? सब ठीक है बाबू, थम बताओ अपनी। ठीक सै बेटा। फिर बटेऊ आया सै अक तेरे देवर आया गैल? ना माँ, बस मैं आई हूँ ना, टाइम ना था आज, जरूरी काम तै गए कितै। अच्छा, मैं तो सोची कदे बैठक में बैठा हो, आ गया हो। ना ना, मैं तो एक काम आई थी बाबू। हाँ, बता बेटा। बाबू, राशन कार्ड बनवाऊंगी मैं उड़ै, अर थमनै उड़ै लेकर जाऊंगी, थारा नाम चढ़वाऊंगी। सासू ससुरे तो है कोनी, थमनै राखूंगी, इस मारी थम अपनी आईडी दे दो, आधार कार्ड। ना बेटा, किसी बात करे है, माँ बाप छोरियां अच्छे नहीं लाग्या करते। ना ना, किसी बात करे बाबू, उड़ै कौन है कहणिया, सासू ससुरे तो है कोनी, थम ए हो जो कुछ हो मेरे तै। देख ले मेरी लाडो, कहेगी उस ढाल कर लेंगे हम तो। हाँ, आप अपनी दो दो आईडी दे दो और साइन कर दो इन कागजां पे। वो तो साइन तो कर देंगे, ईब तो आई है भाजी भाजी, इतनी जल्दी के लाग रही, चाय पानी रोटी पानी ले ले। ना ना बाबू, जाणा है, खड़ी खड़ी आई हूँ मैं तो 1 घंटे तै ही, फिर वे साइट बिजी हो जांगी। अच्छा बेटा, मैंने सोचा था एक आधा दिन रुक जाए। फिर आ जांगी बाबू, आज तो यो काम कराणा जरूरी है मन्नै। अच्छा चल तो भीतर, मेरा आधार कार्ड और वो दूं तेरी माला। साइन कर दो भीतर पेन लेके। चल। आ जा, तेरे भी होंगे। अच्छा। याड़ै क्यां तै खड़े हो? अरे तेरी ए बाट में खड़्या था। मेरी बाट में? समोसे ठंडे होण लाग रहे, तेरी खातर गर्मा गर्म समोसे ले आया था। माँ दुखी होंदी आओगी, भूखी मरदी आओगी। अच्छा। 1 घंटे खातर गई थी माँ, के खा पी कै आओगी और करवा ल्याई के? हाँ, करवा दिया मन्नै यो काम। इब तो हो गए होगे राजी? अरे कती राजी। अरे एक खुशखबरी और दे दूं तन्नै, मन्नै उन किल्ल्यां के रेट लवाए थे, बूझे भी थे, तो 1.5 करोड़ का एक किल्ला है। 1.5 करोड़ का? हाँ, तो न्यू समझ ले, इब अपनी जिंदगी किस ढाल कटेगी। कती राणियां की ढाल राखूंगा, आगै पाछै नौकर हांडेंगे। ठीक सै, इब उल्टे सीधे काम ना करियो बस आप। कौन से उल्टे सीधे काम है? पहलां आले और के। अरे तू इब तै याद राख रही है के? अरे मैं कहण लाग रहा, तेरी कती काली गऊ बन के रहूंगा। चल भीतर, वो समोसे सीळे होण लाग रहे हैं। ठीक सै। चाय बनवा ल्याऊं के गरम गरम? ना, मैं ही बना दूंगी। और उस पर तो बनवा ल्याऊंगा, आड़ै के धरया किम्मे कोनी। बनवा लो तो तावली आइयो। अच्छा, ठंडा ले आऊं? रहण दो, जुकाम हो रहा मेरा। चाय ले आऊं तो। कुलदीप। हाँ चाचा। एक बात कहूँ बेटा? हाँ बता चाचा। न्यू कर। 5 किल्ले जमीन सै। उसमें तै एक किल्ला बेच ले बेटा। के जरूरत पड़ गई चाचा तन्नै बेचण की? मेरी बात तो सुन ले बेटा। हाँ। उसमें तै किमे रुपयां में तुम्हारा मकान बना दिए। ओए तेरी का, मकान रहा खेत में, के करोगे रह के एकले? ना बेटा, म्हारी बात समझने की कोशिश कर। बहू पैर कोनी पड़न दे। पड़े रहेगी, न्यू ए चैं चैं करे जाएगी, अपना हो जा टाइम पास आसा। ना, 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 मैं नहीं चाहता घर में कलह होवे, रोज रोज बात। भले खानदान के होवे ने, टुकड़ा टाइम पे दे दे बेटा। ये बहाना सुनाई करे, कितने दिन कह गया उसने, नू बता। के करूँ चाचा, मैं तो परेशान हो लिया इस बात तै, मैं भी समझा समझा लिया, कोई पल्ले नहीं पड़ती, थप्पड़ भी मार लिए। ना, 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 मेरी बात सुन, ना परेशान हो, जिंदगी बिताणी है उसके लिए भाई। मेरी बात मान ले, एक किल्ला दे दे बेटा, चार किल्ले बचेंगे बेटा। तन्नै बेरा, म्हारा तो कोई औलाद तो सै कोनी। हम जीवां इतना हैं, पाछे भाई दो किल्ले राखी के नाम करवा दिए, दो किल्ले तू राख लिए। कहेगा उस दिन वसीयत तेरे नाम करवा दूंगा, कोर्ट में ले चालिए मन्नै ते चाची ने। चाचा देख, मन्नै तो किल्ले चाहिए कोनी, भगवान की दया तै मेरे पास है सब किमे, ठीक सै। राखी के नाम कराओ, तेरी मर्जी है भाई। तो बेटा, जो म्हारा धोरै है वो थारा ही तो सै, और कौन सा म्हारा आगे पीछे? और म्हारा के भरोसा है भाई, आधी बार बीमार रहा थी चाची, तो मैं न्यू सोचूं था 30-40 लाख का किला जाएगा, किमे म्हारा जोगा मकान बना दिए और हम के दूर जावां तेरे तै, न मेरा बेटा उड़ै रहेगा। कोई ना चाचा, फरद दे दे मन्नै, मैं बात कर लूंगी। हाँ, किले की तो। हाँ, फरद ले दूँ। तो रुपये तो मेरे पै पड़े हैं 10-15 लाख, जो उनमें काम चलता हो तो। ना बेटा, मेरी बात भी मान ले, ले आऊँ फरद मैं। बेटा, तेरे पै तो पड़े हैं, फिर बेरा पाटेगा, फिर तेरे जी नै कलेश करेगी वा। हैं, तन्नै के करां चाची, सब पल्लै बंधगी है। ना बेटा, ले बेटा। की भी माननी पड़े। एक बार मानूं तेरी बात। तहसील में जाइए बेटा। हाँ, मैं जाऊंगा तहसील में एक बार और एक किले की बात कर लूँ किसे तै। पड़ोसी किला वाला लेगा कोई, और तो कौन लेगा? ले लेगा बेटा कोई, घणे खरीदार सैं, अपने किले बढ़िया मौके ही देगा है। दूसरी बात एक और, जिस दिन भी म्हारी जरूरत पड़े कोर्ट में, हम चल पड़ांगे। और इसका जिक्र ना करिए तेरे बाबू आगे भी। ना, ना, तो किसी बात कर। ठीक सै ना बेटा? ठीक। उसकी आत्मा भी दुख पावैगी फिर। ठीक है। और के, आड़ै रोज का कलेश रह के फायदा। हाँ, छोरा के जी नै भी कलेश करा हुआ। कोई ना, आ जा। मैंने को तो ये देखियो, जगह जगह कली सारी उतर गई सै, कली रोगन करवा ल्यो। करवावांगे, होली दीपावली करवावांगे, छोरा ब्याह दिया, छोरी ब्याह दी, इक्के जरूरत सै इब्बे। होली पे कौन करवाया करै? दीपावली पे करवा लेंगे। हाँ, न्यू कहो फिर। हाँ। होली पे करवा लेंगे। मजाक मेरे गेल बा। ओ, देवर जी, बैठो। राजबीर। हाँ भाई। ठीक सै? हाँ, ठीक सै भाई। कित जाया भाई? भाई, वो राधे का पोता हो रहा है ना, उड़ै जाके आए थे एक बार। देवर जी, बेटा गेल बतलाओ थे, हमने भी बता सको थे वो बात। खेत में जाण का प्रोग्राम क्यां तै बणाओ हो, यो घर पड़्या कोड बड़ा। ना बेबे, मैं सारा दिन खाट ले राखूं हूँ। उरा जेठ जी धोरै कोए कोए आया रे, रिश्तेदार रे और यारा प्यारा, भुंडी लागूं मैं पड़ी, उरै ठीक सै। फिर अब खेत में रहे भाभी, आड़ै रहे, बात तो एक ही सै, कोई बात कोनी। ना भाई राजबीर, भाई प्रेम नहीं पाड़न देगा, उरा रवांगे। प्रेम पाड़न कित लाग रहा हूँ भाई मैं? और भाई पाड़न लाग रहा यार। मैं प्रेम नै बचाणा चाहूँ हूँ, ताकि घर में कलह ना रहवै। के रह कलह? बुढ़िया का मंथन का बेरा तमने। भोग के रह जाएगी जी वा। अर थारी उड़ै कौन पूछेगा तमने? हारी रह, बीमारी रह। भाभी, न्यू कहे तो काम कोनी चले। कुलदीप ने देख्या है, क्या हालत हो रही उसकी? छोरा सूखी लाकड़ हो गया। Our new है, आड़ै संभालण लाग रहा, तो खेत में भी संभाल लेगा हमने। बात तो सही कह राजबीर, पीछे तो छोरा है सै, हम तो रोटी पाणी खा के बाहर निकल जावां हाँ। अर भाई खेत में रह, अर भाई चाहे उरै रह, अपना प्रेम तो भाइयां का न्यू का न्यू रहेगा। भाई, जद्दे तो कहूँ मैं, यो प्यार प्रेम बना रहना चाहिए। अर के दूर सां बता, दादला ही जमीन सै अपने, न्यू तो है कोनी किसी और के खेत में जांदे हो। ना, कोई बात कोनी, बना ले भाई, बना ले। कुलदीप, जा बेटा। जा चाचा। फिर की बात सै, उदास क्यों हो रहा है? ये तो गड़बड़ हो रही है। गड़बड़ हो रही है? जमीन कोनी थारे नाम। के मतलब है तेरा? दादला ही जमीन है भाई। परवीन बेच रहा है कोई जमीन नै तो। परवीन बेच रहा है? बेच दिया तो घणे दिन हो गए। भाई, परे की ढाल बिक जाए न्यू जमीन? हम कोर्ट में नहीं गए, किते तहसील में नहीं गए, न्यू कौन जमीन बेच जाएगा? थारले कागज। के नाम बताया तने? थारले कागजां के ऊपर कागज कढ़ाए थे, परवीन का नाम होई सै, पहले तमने साइन करे हैं, उसके बाद में परवीन ने आगे बेची या नरेश का नाम हो रही। तो पर, ओहो, परवीन तो भाई राखी आले बटेऊ का नाम सै। फिर उसका नाम किस तरह होगी? मैं तो, मतलब, ने बेची होगी। बेटा, बेचैन तो तन्ने कोनी बतावां। मैं तो हंस के झूठ बोलता हूँ, पीछे की मैं चाचा। अरे बेटा, क्या कर तू मन्ने बुरा बता दे, न्यू बता दे। आज ताई तेरे ते कुछ लुकोया हमने? पैसा इसी चीज हो चाचा। फिर परवीन का नाम किस तरह होगी थी जमीन? भाई, मन्ने इसा लगे है, राखी आई थी एक दिन, अर चाची पर मेरे पर साइन करवा गई थी और म्हारे आधार कार्ड ले गई थी। कदे उस छोरी ने तोड़ छोड़ नहीं करवा दी है? बात ना करे इसे काम चाचा। भाई, के बताऊं मैं, ये तो भगवान जाने के वो जाने। घरां जिक्र ना करिए बाबू आगे, एक बार मैं राखी के जाके आऊं। या बात मैं कहण दूं, ऐसा तेरे बाबू आगे किसी आगे जिक्र ना करिए, वो तो जीते जी मर जाएगा बेचारा। और तावला आइए भेद पाड़ के। हे भगवान। के बात है? न्यू कुकर बैठ गया के? के बताऊं स्याणी, कोई बात समझ में नहीं आने लग रही मेरे तो। के हो गया? के बताऊं, मेरा दिमाग खराब हो रहा है, किसके आगे बताऊं, किसके आगे ना बताऊं। किमें होया भी होगा, बता तो दो। अरे, अपनी जमीन बेच गया। जमीन बेच गया? हाँ। न्यू कौन बेच गया? राखी आला बटेऊ बेच गया पांचू किल्ले। राखी आला बटेऊ? हाँ, वो छोरी आई थी ना अपने धोरे उस दिन। हाँ। अपने अंगूठे दस्तखत करवाए थे। हाँ। उसे ने भेजे हैं मेरे ख्याल में, उसे ने करवा दी जमीन उसके नाम। ए भगवान, ए बेटी, का का ले ले रे, हमें दे दे रे। इतना बड़ा धोखा मार के कुकर कर लिया। कुलदीप भेजा था मन्ने वो फर्द दे के जब। हाँ। उन्हें कोर्ट में गया जो ले, तो कोई नरेश आदमी है, उसका नाम ले है या जमीन बोले है। इब के करांगे आपां? के करांगे के? क्या जोगे भी ना छोड़े। बुढ़ापा में रोटी कोनी स्याणी। उल्टी मांगेगा, छोरी का घर खराब होगा। उल्टी कुण देगा, न्यू बताओ ने। आगे तो आगे बिक ली वा। इब कड़े चालांगे आपां, न्यू तो बता दे। किते जहर खा के मरना पड़ेगा, और कोई रास्ता कोनी स्याणी। अपने में तो कुछ भी ना बचा। भगवान ने न्यू भी दुखी कर राखे थे। कोई औलाद होए तो क्या नाम दुखी होए। आज यो तो नहीं देखना पड़े। बेरा कोनी के माड़े करके आ रहे हम तो। जमीन का टुकड़ा था, इस पर सोचां थे उम्र कट जाएगी म्हारी। मेरा बाप जांदा जांदा कह गया था, बेटा, कोई टुकड़ा दे देंदा जमीन का म्हारे, इब हमने कौन रोटी देगा बुढ़ापा में? कड़े जावांगे? कोई बात ना, कुलदीप सै ना, कुलदीप पे आपां ने भरोसा है। आपां ने कोनी मरण दे, किसे बात ने कोनी तरसण दे, चिंता ना करे तू। कुलदीप बेचारा एकला के करेगा, अभी तो बेचारा आ रहा हो तो नुन्ना पड़ा कुआ, नुन्ना पड़ा झेरा, फिर भी लुक लुक के कदे किमें ल्या के देवे मन्ने, कदे किमें ले, काकी ये खा ले, ये कर ले माँ। दो पायां ने जगह कोनी रही स्याणी। के करां बता? परवीन भाई, तू मानना कोनी, मैं तन्ने समझा लिया, 20 बै समझा लिया तेरे ते। के समझाओगा तू मन्ने? तै घणा ना बने परवीन। तै उल्टा बोला मेरे आगे तू। भाई। खैर जड़ ते। चल। परवीन, तो समझ जा बात ने। मैंने कुछ चला जा। भाई। परवीन पड़ेगा भाई। भाभी। भाई। हो। पड़वा दिए भाई। परवीन। चला जा रे। बैठ जा भाई, बैठ जा। भाभी, तन्ने नाट्या था मैं। सारे कुट्टे रोपे तेरे। आ गया ना मूत पी के? मूत? मूत के हुआ है? जो पी रख्या। अमृत बोल, अमृत है। अमृत, तू ना सुधरे। परवीन, तू होश में ना है, बैठा रह, कित जा है? होश तो इसने मेरे उड़ा दिए देवर, कित्ते जोगी नहीं छोड़ी इसने मैं। भाभी, तै भी तो समझाई थी, भाभी ना करे ये काम, ना करे भाभी। ये देख ले, कित्ते का कोन्या आयो भाई। अरे मैं कित का कोन्या, मैं अपने घर में खड़ा हूँ ना, मैं खड़ा हूँ ना, मैं अपने घर में। मन्ने ना बेरा था इतना बड़ा धोखा करेगा मेरे साथ। भाई। भगवान नहीं है। परवीन। एक घंटा होगा, मन्ने समझा दे रहा, मान जा। इसने मारेगा के? मैंने कहूँ, मेरा घर है यो, और मेरी चल लगी इसमें, और जो मेरा जी करेगा ना, वो करूँगा। तन्ने पीहर जाने जोगी भी ना छोड़ी मैं। तो तन्ने कौन सी अपने हक की बेच दी? तेरे काका के हक की थी, गई। मेरे माँ बाबू थे मेरे, जीते ही प्यारे थे मन्ने, और उनके साथ धोखा करा सिर्फ तेरे लिए। तो फिर उनके धोरै सै के, तू है तो थी, वा तेरे ती दे दी, तेरे ती दे दी, तो मेरे ती दे दी। तन्ने डिगा दी, तन्ने घरां भी ना छोड़ी अपने वो। ना, ना, डिगाई कोनी, मन्ने इस्तेमाल करने की कोशिश करी, पर मेरा वो आइडिया फेल हो गया। तो मैं क्या कर सकूं इसमें? आइडिया तो फेल होणा ही था, जब तू ए फेल है। अच्छा, इसका मतलब तू सिखाओगी के मन्ने? जान तो मार दे। और तेरी देर हो ली है तने। देवर। कई देर हो ली है, बस बहुत हो गया तेरा। कोई दिन मैं आपे मर जागा, नुए रह आते हो। भाभी, तने शायद रखी इस तै। तू सिखाओगा के मन्ने? काट दूंगा। ठीक है, सारी शर्म भूल गया तू, सारी। तन्ने भुला दी शर्म। तेरी वजह तो हो रहा है जो कुछ भी हो रहा है। मेरी वजह तो ना, तेरी वजह तो हो रहा है। हम ही बोला है, न्यू नहीं है कि ना समझा दूं मैं, ठीक है? भाई। ओ सालक राम। राम राम। राम राम। अरे हम मस्त है, कोई दिक्कत? राखी, यो के गलत है? मन्ने के कर दिया भाई? के बात? तन्ने ना बेरा राखी, तन्ने चाचा चाची की जमीन बेच दी, तू ही दस्तखत करा के लाई थी ना, इसने बेची है जमीन, पहले इसका नाम हुई है, तहसील में सारा रिकॉर्ड चेक करके आया हूँ आज, तन्ने शर्म आनी चाहिए। भाई, मैं मानू मन्ने धोखा करा है, जिनने मेरे ते माँ बाप ते भी ज्यादा प्यार करा, उनके गैल मन्ने धोखा करा सिर्फ इसके कारण भाई। मेरे कारण क्या कर दिया? अपने लोभ में कर दिया, कोठी के सपने ने कर दिया। अर रही बात तेरी, तेरी तो नहीं बेची, वो बुढ़ा बुढ़ी की बेची है, और काम भी क्या नहीं दिवा, मरे पाछे तेरे धोरे जावो, तो एक हिस्सा या ले आई तो के घट गया? और तो रिश्तेदार नुए कह दें जाके, हम के नाटा थे, झूठ बोलने की क्या जरूरत थी इसने? जब या थारे ते मुंह तो ना बोल रही थी, तो के कर दी थारे ते? अरे यो म्हारे फैमिली मैटर है, जा सके। भाई, कुलदीप अपना घर ना रहा है, आए गए की इज्जत राख ले भाई, बेइज्जती ना करे इनकी। ध्यान देने की ना कही तेरे ते, चुपचाप खड़ा रह। और तू कह दे, इसने आड़े तै लिकड़ जाएगा। पहला ही घणा नाश कर दिया, इब के करके मानेगा तू? मेरे भाई तै कहने की कोई जरूरत ना है। पर भाई की गैल गैल तेरे भी पत्ते साफ हो जाएंगे आड़े तै। इतनी बोलने की इजाजत नहीं है मेरे ढूंढ में। जाऊं हूं मैं तो प्रवीण। ठीक। क्यों? क्या ना जाओ है, पूरा नाश करवा के जाइए। आए न्यू था तू तो, और तू गैल हो ले इसके। अरे तो मार जो आराम से मेरा के बोल लिया तू। राखी। भाई। तेरी इतनी हिम्मत, मेरा हाथ लगा। भाई। भाई। कुलदीप। भाई। सामान आ रहा है इसमें। भाई। खा ले जा। यो के कर दिया पापी आदमी तने? मैंने तेरा इतना साथ दिया, तने मेरा भाई ए मार दिया। मेरा तो पहला ही पड़ा था यो। तो बस। भाई, सीनू, पुलिस धोरे फोन कर। हाँ भाभी। पुलिस क्या करेगी? थोड़ा भी रोटी खानी है। हेलो। नमस्कार साहब, एक वारदात होगी जी। तेरी तारी भाई सारी सुन ली मन्ने। तन्ने तो लेके जाऊंगा जाऊंगा, इन्ने भी लेके जाऊंगा, इन्ने भी 420 ही करी है। या बात सही कही जी, धर्मपत्नी बिना जेल में जी भी नहीं लागे। चलो। चल सियाणे। इंस्पेक्टर साहब, इन्ने जो करया है ना, इसका सिखाया मांगे करया है। तै सिखाओ है भाई, हमने के करना है, जो करेगा कानून करेगा। चलो। चल सियाणे। थोड़ा तो साथ दे भाई। भाई।